एक बै झंडू बैंक में गया और मैनेजर साहब तै बोल्या, "मैनेजर साहब, मन्नै लोन चाहिए।" बैंक मैनेजर बोला, "बैंक में खाता है?" झंडू बोला, "अभी तो घर में ही खाता हूँ, लोन दे दोगे तो बैंक में खा लिया करूँगा।" एक बार झंडू बैंक में जाकर मैनेजर तै बोल्या, "मैनेजर साहब, ज्वाइंट खाता खुलवाणा है।" मैनेजर बोल्या, "किसके साथ?" झंडू बोल्या, "जिसके भी खाते में घणा बैलेंस हो।" शादी जरूर करनी चाहिए, ताकि पता चल सके कि शादी क्यों नहीं करनी चाहिए। एक बार झंडू घणी देर तक अपने कान से मोबाइल लगाकर खड़ा था, उसके मुंह तै एक भी शब्द नहीं निकल रहा था। घणी देर तक ऐसा होते देख घुंघरू से रहा नहीं गया और आखिर में वह झंडू से बोल ही पड़ा, "भाई साहब, आपने कहीं फोन लगाया भी है या यूं ही आधे घंटे तै फोन पकड़े खड़े हो, एक भी शब्द नहीं बोला है?" झंडू बोला, "भाई साहब, मैं अपनी घरआली तै बात करण लाग रहा हूँ और घरआली के आगे किसे की नहीं चालती।" एक बार झंडू अपनी घरआली तै बोल्या, "बताओ, हिम्मत-ए-मर्दां तो मदद-ए-खुदा का मतलब के होया करे है?" उसकी घरआली बोली, "जो अपनी घरआली के सामने मर्द बनने की हिम्मत करे, उसकी मदद फिर खुदा ही कर सके है।" एक बै के होया भाई, रात को कमरे का ताला खराब हो गया और झंडू की घरआली ने टार्च झंडू को थमाई और खुद ताला खोलण में लाग गई। घणा टाइम हो गया, लेकिन ताला खोलण का नाम ए कोनी ले रहा था और उसकी घरवाली का पारा सातवें आसमान नै छूण लाग गया। फिर उसकी घरआली ने टार्च पकड़ ली और झंडू तै बोली, "तुम कोशिश करो।" मन्नै कोशिश करी और ताला झट से खुल गया और झंडू की घरआली झंडू पे बरस पड़ी और कहण लागी, "इब बेरा पाट्या टॉर्च कैसे पकड़ते हैं?" एक बार झंडू अपनी गर्लफ्रेंड को लेके पिज्जा हट में गया। झंडू बोला, "के खाओगी?" छोरी बोली, "खिचड़ी मंगवा ले।" झंडू बेहोश। वेटर हंसते हुए बोला, "सरकारी स्कूल की लड़कियां पटाओगे तो ऐसा ही होगा।" जी करे तेरे पास आऊं, तेरे पास आके रुक जाऊं, ना बैठूं ना बोलूं, बस तेरी इन प्यारी सी आंखों में संतरे का छिलका निचोड़ के भाग जाऊं। एक बै एक मुर्गा मुर्गी तै बोल्या, "I love you जान, मैं तुम्हारे लिए कुछ भी कर सकता हूँ।" मुर्गी बोली, "हाय अल्लाह, सच्ची?" मुर्गा बोल्या, "हाँ।" मुर्गी बोली, "चलो फिर आज अंडा तुम दे दो।" झंडू का दोस्त झंडू तै बोल्या, "झंडू, तेरे हाथ पैर कैसे टूट गए?" झंडू बोल्या, "लड़की का मोबाइल रिचार्ज कराण के चक्कर में टूट गए भाई।" झंडू का दोस्त बोल्या, "वो कैसे?" झंडू बोल्या, "भाई, जिस दुकान पे रिचार्ज कराण गया था ना, वो दुकानदार छोरी का भाई निकल्या।" एक बै एक छोटे बाळक नै अपणे माँ तै बूझी, "माँ, मैं इतना बड़ा कद हो जाऊंगा कि मैं तेरे तै बिना बूझे किते भी जा सकूं?" उसकी माँ बोली, "बेटा, इतना बड्डा तो तेरा बाबू भी कोनी होया।" एक बै के होया भाई, एक नई नवेली दुल्हन पहले दिन अपनी ससुराल में गई। उसकी सासू बोली, "बहू, आज तुम कुछ ऐसा बनाओगी जो तुम्हें अच्छे से बनाना आता हो?" बहू पहले तो शर्माई, फिर तपाक से बोली, "पैग बना दूं, स्मॉल, लार्ज या पटियाला?" एक बै एक औरत स्टेशन पे घणी तेज चाल रही थी। जब वो ट्रेन में दौड़ लगाकर चढ़ी तो सारे लोग चिल्लाण लाग गए, "कमाल की औरत है, कमाल की औरत है।" ये बात सुन के औरत बोली, "कमाल तो मेरा देवर है, मैं तो जमाल की औरत हूँ।"